पंज राफेल जेट लड़ाकू ज्हाजें दी पैह्ली खेप अज्ज दपैह्री मगरा अम्बाला एयरबेस पर उतरी। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें राफेल ज्हाजें दे पुज्जने पर खुशी प्रगट कीती ते आखेआ जे भारती वायुसेना दी लड़ाकू समर्थ गी इंदे कन्नै बड़ी मौके दी ताकत हासल होई ऐ। सऊदी अरब च 5 दिन दी हज यात्रा अज्ज शुरू होई, जेह्ड़ी कोरोना वायरस महामारी करी ऐकती बड़ी घट्ट गिनतरी च होग। रामबन जिले च सभनें कस्बें थमां अज्ज लाकडाउन हटाई लैता गेआ। एह् फैसला ईद गी दिखदे होई लैता गेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। पंज राफेल जेट लड़ाकू ज्हाजें दी पैह्ली खेप अज्ज दपैह्री मगरा अम्बाला एयरबेस पर उतरी। इंदे च त्रै इक सीट आह्ले ते दो दो सीट आह्ले ज्हाज शामिल न, जिनेंगी भारतीय वायुसेना च शामिल कीता जाग। फ्रांस दी हवाई उपकरण फर्म डेसॉल्ट आसेआ बनाए गेदे लड़ाकू ज्हाजें कल दक्खनी फ्रांस दी बॉर्डियो थाह्र दे मैग्नेक हवाई ठिकाने थमां डुआरी भरी ही। भारत नै फ्रांस थमां 2016 च दौनें देशें दी सरकारें बश्कार होए दे सौदे तैह्त 36 राफेल लड़ाकू ज्हाज खरीदे हे, जिंदे चा पंज अज्ज पुज्जी गे न। एह्कड़े राफेल जेट ज्हाजें च भारत लेई लोड़चदे सुधार कीते गे न, जिंदे च इजरायली हेलमेट आह्ले डिस्प्ले, राडार, चेतावनी यंत्र, लो बैंड जैमर्स ते 10 घैंटे दी फ्लाइट डेटा रिकार्डिंग बगैरा शामिल ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे राफेल लड़ाकू ज्हाजें कन्नै भारत दे सैनिक इतिहास च इक नमें युग दी शुरुआत होआ'रदी ऐ। उनें आखेआ जे साढ़ी राश्ट्री अखंडता गी जेह्ड़े देश चुनौती देना चांह्दे न, ओह् हून पक्क गै चिंता च पेई जाङन। राफेल लड़ाकू ज्हाजें दी पैह्ली खेप पुज्जने पर खुशी जाहिर करदे होई रक्षा मंत्री होरें आखेआ जे एह्दे कन्नै भारतीय वायुसेना दी आक्रामक शक्ति गी बड़े मौकें पर बाद्दा हासल होई गेआ ऐ। उनें दस्सेआ जे इस ज्हाज दी उड़ान कुशलता बड़ी शानदार ऐ। एह्दे हथेयार, राडार, सैंसर ते होर दुए सैनिक उपकरण दुनिया च सर्वश्रेष्ठ न। इनें लड़ाकू ज्हाजें दे शामिल होने कन्नै भारतीय वायुसेना हून देश गी बनाने आह्ली कुसै बी चुनौती दा मुकाबला मती मजबूती कन्नै करी सकोग। कोरोना वायरस करी प्रभावत मरीजें दे ठीक होने दा आंकड़ा मुल्ख भरै च 1 मिलियन दे आंकड़े दे कोल-काल पुज्जी गेआ ऐ। अजें तगर मुल्ख भरै च 9,88,029 लोक जेह्ड़े इस लागै थमां प्रभावत होए हे, ठीक होई चुके दे न। पिछले 24 घैंटें च मुल्ख भरै च 35,286 लोक ठीक होए न। इनें मरीजें दे ठीक होने दे कन्नै गै कोरोना वायरस थमां प्रभावत होने मगरा ठीक होने आह्ले मरीजें दी दर 64.51 फीसद तगर जाई पुज्जी ऐ। कोरोना वायरस करी होने आह्ली मौतें दी दर च 2.23 फीसद दी कमी दर्ज कीती गेई ऐ। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे इक्कै दिनै च कोरोना वायरस दे 48,513 नमें मामले सामने आए न। इनें मामलें दे सामने औने मगरा मुल्ख भरै च कोविड-19 दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी 15,31,669 तगर जाई पुज्जी ऐ। इसलै मुल्खै च 5,09,447 सक्रिय मामले न। 768 लोकें इस दौरान अपनी जान बी गवाई। अजें तगर मुल्ख भरै च इस लागै करी अपनी जान गवाने आह्लें दी गिनतरी 34,193 तगर जाई पुज्जी ऐ। साबका एमएलसी सुरेंद्र अम्बरदार होरें उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू हुंदे कन्नै राजभवन जम्मू च मलाटी कीती। अम्बरदार होरें उपराज्यपाल हुंदे कन्नै लोकें तगर पुज्ज बनाने आह्ले हाल दे जतनें दी सराहना कीती। इनें जतनें गी उनें विकास दी जरूरतें दा पता लाने ते लोकें दिएं आसें तांगें गी पूरा करने लेई लाजमी दस्सेआ। उनें प्रधानमंत्री पैकेज तैह्त कम्म करा'रदे कर्मचारिएं गी कोविड-19 दौरान दरपेश समस्याएं ते युवाएं च हुनर विकसित करने ते केंद्र शासित प्रदेश च शिक्षा आह्ले सरिस्ते दी जरूरतें कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मामलें गी उजागर कीता। उपराज्यपाल होरें अम्बरदार होरें गी भरोसा दोआया जे उंदे सारे जायज मसलें ते मंगें पर गौर कीता जाग। मुर्मू होरें अम्बरदार होरें गी अपील कीती जे ओह् लोकें दी भलाई बेहतरी लेई लगातार अग्गे बी कम्म करदे रौह्न। बारामूला जिले आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे उड़ी सैक्टर च पाकिस्तानी बलें आसेआ कीती गेदी संघर्ष विराम दी खिलाफवर्जी आह्ली घटना च सेना लेई कम्म करने आह्ले इक पिट्ठू दी मौत होई गेई ऐ, मारे गेदे पिट्ठू दी पंछान उड़ी दे अल्ताफ हुसैन दे तौर पर कीती गेई। ओह्दी लाछीपोरा ग्रां च पाकिस्तानी बलें आसेआ कीते गेदे स्नाइपर फायर च मौत होई गेई। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै राजेश मंसोत्रा। सऊदी अरब च 5 दिन दी सालाना हज यात्रा अज्ज शुरू होई। कोरोना वायरस महामारी करी ऐकती लगभग 1000 मुस्लिम गै हज करङन, जिंदे चा 30 प्रतिशत सऊदी नागरिक होङन। बाकी 70 प्रतिशत विदेशी नागरिक होङन, जेह्ड़े सऊदी अरब च रौंह्दे न। ऐकती सऊदी प्रशासन नै हज यात्रा दौरान कोरोना वायरस दे फैलाव गी रोकने लेई सेह्त सरबंधी सख्त मानदंड लागू कीते दे न। पिछले ब'रै भारत थमां रिकार्ड 2 लक्ख हज यात्रियें सनें 25 लक्ख लोकें हज यात्रा कीती ही। उधमपुर दी बक्ख-बक्ख मस्जिदें दे इमामें मुस्लिम समुदाय गी अपील कीती ऐ जे ईद अल अधा पर ओह् प्रशासन आसेआ जारी सोशल डिस्टेंसिंग ते मास्क लाई रक्खने जनेही नसीहतें दा पालन करन ते घरें च गै नमाज अदा करन। इमाम मोहम्मद सलीम होरें आखेआ जे ईद अल अधा पर कुसै बी ईदगाह जां मस्जिद च कोई कट्ठ नेईं कीता जाग। जामिया मस्जिद रेलवे स्टेशन उधमपुर दे इमाम मुफ्ती राज अली होरें आखेआ जे कोविड-19 महामारी थमां बचने लेई नेहा करना पवा'रदा ऐ। रामबन जिला प्रशासन नै 1 अगस्त गी ईद दे त्यौहार गी दिखदे होई सभनें कस्बें च लाई गेदी लाकडाउन सरबंधी पाबंदियें च रियायत दित्ती ऐ। एह् रियायतां इस करी दित्ती गेइयां तां जे लोक ईद लेई लोड़चदी खरीददारी करी सकन। साढ़े रामबन आह्ले संवाददाता रविंद्र किचलू ने जानकारी दित्ती जे बजारें च लोकें दा, खास करियै मुसलमान समुदाय दे लोकें दा भारी रश दिक्खने गी लब्भा। एह् सब्भै लोक ईद लेई खरीददारी करदे दिखदे गे। उआं, इस दौरान लोक कोविड-19 सरबंधी दिशा निर्देशें दा पालन करा'रदे हे ते लोड़चदी समाजी दूरी गी बी बनाइयै रक्खेआ गेदा हा। इस दौरान लोकें मास्क बी लाए दे हे। कोविड-19 दे बधदे मामलें गी दिखदे होई जिला प्रशासन नै 15 ते 23 जुलाई गी क्रमशः बनिहाल ते बटोत च लाकडाउन सरबंधी पाबंदियां लाई दित्तियां हियां। पूरे रामबन जिले च अज्ज बडलै 10 बजे थमां सं'ञा 5 बजे तगर लाकडाउन च रियायत दित्ती गेई। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी दे प्रधान जी ए मीर होरें साबका मंत्री रमन भल्ला हुंदे कन्नै अज्ज कटरा दा दौरा कीता ते समाज दे बक्ख-बक्ख तबकें दे मसलें दी जानकारी लैती। नेताएं खच्चरें ते पिट्ठू आह्लें ते दूए ध्याड़ीदारें दी समस्याएं दा जायजा लैता, जेह्ड़े रोजी-रोटी लेई यात्रा पर निर्भर न ते इसलै बेरोजगार होई गेदे न। नेताएं सरकार शा मंग कीती जे हालात ठीक होने ते यात्रा शुरू होने तगर नेह् प्रभावत लोकें दी समस्याएं दा ध्यान रक्खेआ जा। कश्मीर दे बांदीपुरा जिले च पुलस नै आतंकवादियें दे त्र'ऊं सैह्योगियें गी गिरफ्तार कीता ऐ, जेह्ड़े बक्ख-बक्ख गैर कानूनी गतिविधियें च शामिल हे ते जिले च सक्रिय आतंकवादियें गी मदाद उपलब्ध करांदे हे। उंदे कोला आपत्तिजनक सामग्री बरामद होई ऐ ते मामले च अगड़ी जांच पड़ताल शुरू कीती गेई ऐ। एसएसपी बांदीपुरा राहुल मलिक होरें दस्सेआ जे त्रौनें आरोपियें गी बक्ख-बक्ख तलाशी अभियानें च पकड़ेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर विशेष ट्रिब्यूनल नै अज्ज न्यायाधीश संजय गुप्ता, जेह्ड़े जम्मू कश्मीर हाई कोर्ट च मौजूदा जज हे, उंदा काल होई जाने पर अफसोस प्रगट कीता। इस बारै श्रीनगर च इक बैठक लाई गेई। दिवंगत दी आत्मा दी शांति लेई 2 मिंटें दा मौन बी रक्खेआ गेआ। जस्टिस गुप्ता हुंदे आसेआ ट्रिब्यूनल च जुडिशल आफिसर दे तौर उप्पर दित्ती गेदी सेवाएं गी चेता कीता गेआ। नमीं डोगरी संस्था नै अपनी कार्यकारिणी दी इक आनलाइन बैठक च हाई कोर्ट दे मौजूदा जज न्यायमूर्ति संजय गुप्ता हुंदे बेमौके काल उप्पर अफसोस प्रगट कीता ऐ। संस्था आसेआ न्यायमूर्ति गुप्ता होरें गी श्रद्धांजलि दित्ती गेई ते उंदी मृत्यु करी हाई कोर्ट, बार ते जम्मू कश्मीर दी जनता गी पुज्जे दे नुकसान उप्पर दुख प्रगट कीता गेआ। नमीं डोगरी संस्था आसेआ जारी बयानै च आखेआ गेआ ऐ जे जस्टिस गुप्ता होर अपनी मेहनत ते गुणें करी इस औह्दे तगर पुज्जे ते उ'नें सदा कानून दी मर्यादाएं गी बनाई रक्खेआ। विश्व प्रकृति संरक्षण दिवस उप्पर कल इक आनलाइन अंतर कालेज निबंध लेखन ते पोस्टर लेखन प्रतियोगिता कराई गेई। एह्दा मकसद विद्यार्थियें गी सेह्तमंद पर्यावरण आस्तै कुदरती साधन वसीलें दी सांभ संभाल बारै जागरूक करना हा। बक्ख-बक्ख कालजें दे कोई 21 विद्यार्थियें प्रतियोगिता च हिस्सा लैता। गौरमेंट डिग्री कालेज बिश्नाह दे अनमोल शर्मा ने पोस्टर लेखन प्रतियोगिता च पैह्ली थाह्र हासल कीती, जदके गौरमेंट डिग्री कालेज डूंगी दी नेहा शर्मा ने दूई ते new national public higher secondary Nowshera दी तानिया चौधरी ने त्री थाह्र हासल कीती। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फिर। पंज राफेल जेट लड़ाकू ज्हाजें दी पैह्ली खेप अज्ज दपैह्री मगरा अंबाला एयरबेस उप्पर उतरी। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें राफेल ज्हाजें दे पुज्जने उप्पर खुशी प्रकट कीती ते आखेआ जे भारती वायुसेना दी लड़ाकू समर्थ गी इंदे कन्नै बड़ी मौके दी ताकत हासल होई ऐ। सऊदी अरब च 5 दिन दी हज यात्रा अज्ज शुरू होई, जेह्ड़ी कोरोना वायरस महामारी करी ऐकती बड़ी घट्ट गिनतरी च होग। ते रामबन जिले च सभनें कस्बें थमां अज्ज लाकडाउन हटाई लैता गेआ। एह् फैसला ईद गी दिखदे होई लैता गेआ। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दियां खबरां समाप्त होइयां।